बलौदाबाजार जिला के पलारी ब्लॉक के ग्राम पंचायत सुंदरी म किसान के दर्द ह आगू आए हे, जेमा किसान ह चर्चा होए के बाद बताइस कि कोरसी नाला म बाढ़ आए के बाद ओखर शासकीय योजना के अंतर्गत खेत म लगे 5 साल के वारंटी वाला सोलर पैनल डूब गे अउ खराब हो गे, जेला बनाए बर रायपुर लेगे रहिन हे ओमन, जिहां खराब मशीन ला बनाए बर 40,000 रुपया लगही कहिके डिमांड करे जाथे, जेखर ले किसान परेशान हे। बताओ, का का समस्या आत हे आप ला? बाढ़ में डूबे साहब, सौर ऊर्जा ह। कतका पूरा डूब गे रहिस? पूरा प्लेट के आधा तक पूरा डूबे, कंट्रोलर सब डूब गे रहिस। नहर के बाद? बाढ़ से, मतलब नहर से नो है, बाढ़ के पानी से डूबे। का का समस्या हो गे एमा? एमा कंट्रोलर जले हे पूरा, अउ ओकर मशीन हे ते पूरा डूबे हे। अउ वारंटी वारंटी हवय? वारंटी 5 साल के हे, लेकिन अभी चौथैया साल होवत हे। एक साल बचे हे? एक साल, ये लेके 2 साल बचे हे अभी, ये चलत हे वर्ष लेके। बनवाए बर दे हो कंट्रोलर? बनवाए बर दे हन कंट्रोलर साहब, लेकिन वो कंट्रोलर वाला मन पैसा के डिमांड करत हे। कते कन करत हे? 40,000 के डिमांड करत, जे ओकर सब इंजीनियर हे ते। स्कीम पैसा नहीं लगा साहब, लेकिन वो बोलत हे कि बाढ़ में डूबे त वो हमर मन से बाहर हे, और तोर 5 साल के वारंटी बाढ़ में नहीं हे बोलत हे, और वो हमन ला बताए नहीं ओकर पहली। के हजार में लगवाए रहे? एला 15,000 में लगाए रहेन साहब। के हजार बतात खर्चा? 40,000।